जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर नवा ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, देख सकथो एदे कुंदरू मन हा। संगवारी हो, आज हमर गांव में 2-3 दिन ले बदली बदली से रहिस हे, अउ आज एकदम धूप निकले हे, अच्छा लागत हे। देख सकथो संगवारी हो, एदे मैं बाड़ी तरफ आहूँ। अब एदे सरसों, अब एदे कुंदरू, कुंदरू मन ल भी तोड़े ल लगही। अरे, एक हफ्ता में निकल जथे संगवारी हो कुंदरू मन भी सब्जी बर। देख सकथो संगवारी हो, एदे, एदे संगवारी हो, हमर छोटे से जो घर बना हन, ओ दे ते हावे। अब एदे में कुछ कुछ बोहे संगवारी हो माँ हा। देख सकथो एदे मैं भी खट्टा भाजी छीते रहे हूँ वहद्दे वाला खंड में, और ये तीन खंड पालक वाला कुछ छीते हे का, तो मोला भी अच्छा से पता नहीं है। जब जागही संगवारी हो तब फिर आप मन ला वीडियो के माध्यम से दिखा दूँ। और ये दे नार, और देखो संगवारी, अभी जो एहे होए रहिस नहीं संगवारी हो, अभी पानी गिरिस हे, त हमर गोंदा फूल ह ना एकदम ना वो हो गिरिस हे, करके ना एकर जड़ ह ना संगवारी हो एकदम नाजुक होथे। अउ एदे देख सकथो, एकदम ऊपर में रथे एकर जड़ मन ह गोंदा फूल के, त एकदम ओरम गिरिस संगवारी हो। तो एकदम अभी एकदम ओरम गिरिस ना, त हमन ह ओदे पापा ह बांधे हे का तो शायद, एदे बांधे हे संगवारी हो, विधान हे करके। अउ फूल तो इतना अच्छा फूले हे संगवारी हो, देख सकथो एदे गोंदा फूल इतना अच्छा दिखथे मोला कि बता नहीं सकूँ, एकदम गुच्छा गुच्छा देख सकथो संगवारी हो एदे। एकदम मस्त फूले हे, मोर जी इतना अखर गे संगवारी हो कि एकदम मस्त रिहिस हे, ते पूरा पानी गिर के एकदम झुका दे रिहिस हे एकदम। एकदम जड़ एकदम ऊपर में भी रथे ना एकर मन के, गोंदा फूल के, एकर सेती ना एकदम ओरम गे रिहिस संगवारी हो पानी के कारण। तो देख सकथो एला पापा उठा हे। और ये तरफ थोड़ा से दे माँ कुमड़ा उमड़ा नार बो हे, देख सकथो। अउ वो दे का बोलथे, सेमी नार हे, सेमी नार हे। अउ एदे बरबट्टी हे, बरबट्टी नार एकदम मस्त छोटे छोटे फरथे संगवारी हो, मस्त। संगवारी हो, तुमन अपन बाड़ी में काकर काकर बाड़ी हे अउ का का बोहो तेला बताहू अभी, मतलब धान लुआए के बाद का का चीज बोहो त कमेंट करके बताहू संगवारी हो। तो चलो। ये संगवारी हो, ये देकर मैं हा पटवा बीजा छीते हूँ संगवारी हो, त अभी निकले तो नहीं है, बट थोड़ा थोड़ा निकलत हे, ऐसे दिखत हावे। देख सकत हो, ये दे हमर जाम अतना बड़ बाढ़ गे। और ये दे समी पेड़, अउ ये दे गोंदा, एकर भी जगह जाग गे संगवारी हो, मतलब जगाए गे हन, जगाए हे माँ। अउ ये दे तिली, तिली धरे का तो हूँ। ये दे संगवारी हो, ओ दे जिरदा हे, अउ ये दे भी गोंदा हे, अउ वो तरफ वहाँ दे भांटा हे का तो, हाँ दे इतना ही है संगवारी हो। तो चलो फिर नेक्स्ट ब्लॉग वीडियो में मिलते हैं, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।